ज्वजलपा, गुड मर्निङ नेपाल मण्डलय् लसकुस यानाच्वना जि सागर महर्जन। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् झीसं नेपाल भाषाया थीथी पत्र पत्रिका नाप अनलाइनय् पिदंगु समाचार ब्वना वयाच्वनागु खःसा छिकपिन्सं न्हियान्हिथं सुथसिया 8 ताः इलय्निसें नेपाल मण्डल टेलिभिजनया स्टुडियोसं गुड मर्निङ नेपाल मण्डल प्रत्यक्ष प्रसारण स्वयाच्वनादीगु दु। थौं नेपाल संवत् 1136 दँ कौलागा नवमी, विक्रम संवत् 2073 कार्तिक 8 गते, सन् 2016 अक्टोबर 24 तारिख सोमबार। दकलय् न्हापां ला गुड मर्निङ नेपाल मण्डलय् दुगु समाचारया हेडलाइनत छकः जिं छिकपिन्त ब्वना न्यंके। अख्तियारया प्रमुख कार्की विरुद्ध महाअभियोगया प्रस्तावयात कयाः प्रक्रिया न्ह्यात, कार्तिक 9 गतेनिसें सैद्धान्तिक सहलह। अख्तियार प्रमुख लोकमान सिंह कार्की विरुद्ध अविश्वासया प्रस्तावया विषयलय् सभामुख, प्रधानमन्त्री नाप एमाले अध्यक्ष ओली दथुइ सहलह। जैविक हतियार बारे महासन्धि अनुमोदन। थुगु विषयलय् समाचार जिं ज्वना वयागु जुल। आः दकलय् न्हापां ब्वनेत्यनागु समाचार दु, नेपाल मण्डल समाचारपाखें कयागु। अख्तियारया प्रमुख कार्की विरुद्धया महाअभियोगया प्रस्तावयात कयाः प्रक्रिया न्ह्यात, कार्तिक 9 गतेनिसें सैद्धान्तिक सहलह धाःगु विषयलय्। थन थथे च्वयातःगु जुल, नेपाल मण्डल समाचारपाखें कयागु थुगु समाचार। अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगया प्रमुख आयुक्त लोकमान सिंह कार्कीयात संसदं महाअभियोग प्रक्रिया न्ह्याकूगु दु। आइतबाः च्वंगु संसद बैठकय् सभामुख ओमछरी खर्तीं कार्तिक 9 गते न्हिनय्‌सिया 3 बजेनिसें थुगु विषयलय् सैद्धान्तिक सहलह न्ह्याइगु मिति व ई निर्धारण याःगु दु। संसदं कानून निर्माण याइबलय् थें थुकिया प्रक्रिया पूरा यायेमाः। थ्व दथुइ राजनीतिक दलय् वयेफुगु विवादं प्रक्रिया थप जटिल जुइगु सम्भावना खने दु। मंगलबारनिसें प्रस्तावक व समर्थक सहित सांसदतय्‌सं सैद्धान्तिक सहलहसं ब्वति काइगु जूगु दु। थुकिया निंतिं निन्हुनिसें स्वन्हु तकया ई मालीगु खः। महाअभियोग प्रस्तावय् सैद्धान्तिक सहलह लिपा 11म्ह सदस्यीय महाअभियोग सिफारिस समिति वनी। दक्व प्रक्रिया कथं न्ह्याः वनाः महाअभियोगया खँ क्वःछित लच्छि सिबें अप्वः ई मालीगु निश्चित दु। एमाले व माओवादी केन्द्रया सचिव व 77म्ह सांसदं समानान्तर सरकार न्ह्याके त्यंगु, लोकतन्त्र व विधिया शासन उल्लंघन याःगु, पदया दुरुपयोग व पूर्वाग्रही हिसाबं कारवाही न्ह्याकूगु लगायतया द्वपं बियाः अख्तियारया प्रमुख लोकमान सिंह कार्की विरुद्ध महाअभियोगया प्रस्ताव दर्ता यानादीगु खः। थ्व जुल नेपाल मण्डल समाचारपाखें कयागु अख्तियारया प्रमुख कार्की विरुद्धया महाअभियोगया प्रस्तावयात कयाः प्रक्रिया न्ह्यात, कार्तिक 9 गतेनिसें सैद्धान्तिक सहलह धाःगु विषयलय् समाचार। आः मेगु छगू समाचार नं दुगु, थुगु समाचार नं जिं नेपाल मण्डल समाचारपाखें कयागु जुल। अख्तियार प्रमुख लोकमान सिंह कार्की विरुद्ध अविश्वासया प्रस्तावया विषयलय् सभामुख, प्रधानमन्त्री नाप एमाले अध्यक्ष ओली दथुइ सहलह। अख्तियार प्रमुख लोकमान सिंह कार्की विरुद्धया अविश्वासया प्रस्तावया विषयलय् सभामुख ओमछरी खर्ती, प्रधानमन्त्री नाप माओवादी केन्द्रया पुष्पकमल दाहाल व एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली नाप सहलह यानादीगु दु। आइतबाः सिंहदरबारय् जूगु सहलहलय् सभामुखं सदनपाखें प्रस्ताव न्ह्याकेगु विषयलय् निम्ह नेतापिनि दथुइ सहलह जूगु खः। सहलहया झ्वलय् दाहाल व ओलीं थुगु विषयलय् कांग्रेस नाप गहन सहलह यायेगु धयादीगु दु। अथे हे वय्‌कःपिन्सं सदनपाखें प्रस्तावयात न्ह्याकेगु निंतिं सभामुखयात सुझाव बियादीगु दु। सहलह लिपा च्वंगु आइतबाःया संसदय् सभामुखं कार्की विरुद्ध दायर जूगु अविश्वास प्रस्ताव सहलह मंगलबारनिसें न्ह्याकेगु जानकारी नं ब्यूगु खः। थ्व जुल नेपाल मण्डल समाचारपाखें कयागु अख्तियार प्रमुख लोकमान सिंह कार्की विरुद्धया अविश्वासया प्रस्तावया विषयलय् सभामुख, प्रधानमन्त्री नाप एमाले अध्यक्ष ओली दथुइ सहलह धाःगु विषयलय् समाचार। आः मेगु छगू समाचार दु, थुगु समाचार जिं झीगु स्वनिगः न्हिपौपाखें कयागु जुल। थन थथे दु, जैविक हतियार बारे महासन्धि अनुमोदन। व्यवस्थापिका संसदं जीवाणु, जैविक व विषाक्त हतियारया विकास, उत्पादन व भण्डारणय् प्रतिबन्ध तयेगु व उकियात नष्ट यायेगु सम्बन्धी महासन्धियात म्हिगः बहुमत अनुमोदन याःगु दु। थ्व न्ह्यः परराष्ट्र मन्त्री डाक्टर प्रकाश शरण महन्तं उगु महासन्धियात पारित याये धकाः सदन समक्ष प्रस्ताव न्ह्यब्वयादिल। उगु प्रस्तावयात कयाः सहलहसं रामनारायण बिडारी, गणेशमान गुरुङ, रामहरि सुवेदी व अनुराधा थापा मगरं ब्वति कयादिल। इमिसं मानव सभ्यताया हे हुनिं विरुद्ध दइगु जीवाणुजन्य व विषाक्त हातहतियार दिकेत सरकारं अन्तर्राष्ट्रिय मञ्चय् स्पष्ट धापू तयेमाःगु धयादिल। संसदं न्ह्यसः तःगुया लिसः बिसें मन्त्री डाक्टर महन्तं जीवाणुजन्य व विषाक्त ल्वाभःया मखुथाय् मछ्यलेमाः व उकियात छ्यलेगु वा म्हो याना यंके माःगु धकाः सरकारं महासन्धि अनुमोदन यात न्ह्यःने न्ह्याकूगु धयादिल। उकिं नं उकियात दुरुपयोग याये मफइगु सम्भावना दये विश्व समुदाय हे थुकियात छ्यलेगु विरुद्ध छधी जुयाः सः तयेमाः। थ्व जुल झीगु स्वनिगः न्हिपौपाखें कयागु जैविक हतियार बारे महासन्धि अनुमोदन धाःगु विषयलय् समाचार। थ्व नाप नापं गुड मर्निङ नेपाल मण्डलय् न्हापांगु दिपाया ई जूगु जुल। आः पलख दिपा कायेगु जुइ। दिपा लिपा ज्वनावइगु समाचारया हेडलाइन तसकं जिं छिकपिन्त ब्वनान्यंके। भिक्षु आनन्दयात पुनर्बहाली याइगु महासंघया बहुमतं नं गल्ती जूगु स्वीकार। न्हूदँया लसताय् किपुली न्हूदँ व शंखधरया विषयसं चिनाखँ कासा जुइगु। 12 दँय् छक्वः स्यनीगु मू धिमय् धुन्या स्यनेगु ज्याझ्वः क्वचाल। आइतबाः हे माः तनेगु ज्याझ्वः नं तःजिक जुल। थुगु समाचार जिं दिपा लिपा ज्वनावइगु जुइ। आः धाःसा दकलय् न्हापांगु अले बचाहाकःगु दिपापाखे वने। बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः गुड मर्निङ नेपाल मण्डलय् लसकुस यानाच्वना। सुथसिया 8 ताः इलंनिसें नेपाल मण्डल टेलिभिजनया स्टुडियोसं गुड मर्निङ नेपाल मण्डल प्रत्यक्ष स्वयाच्वनादीगु दुसा गुड मर्निङ नेपाल मण्डलय् झीसं नेपाल भाषाया थीथी पत्र पत्रिका नाप अनलाइनय् पिदंगु समाचार ब्वनान्यंका वयाच्वनागु खः। आः ब्वनेत्यनागु समाचार दु, भिक्षु आनन्दयात पुनर्बहाली याइगु महासंघया बहुमतं नं गल्ती जूगु स्वीकार धाःगु विषयलय् झीगु स्वनिगः न्हिपौपाखें सम्प्रेषण यानातःगु थुगु समाचार जिं ब्वनान्यंके। नेपाल थेरवाद भिक्षु महासंघया थकालि भिक्षु अश्वघोष महास्थविर पुलांम्ह सभासद भिक्षु आनन्दयात संघं याःगु निष्कासन वा बहिष्कारयात लित कयाः हानं सदस्यता सहित पुनर्बहाली यायेत निर्देशन बियादीगु दु। छगू लिखित पत्रय् हे पित बियाः भिक्षु अश्वघोषं थथे धयादीगु खः। वय्कलं थनया धल्कुवय् च्वंगु संघराम विहारय् जुयाच्वंगु आर्थिक अनियमितता, अनावश्यक पारिवारिक हस्तक्षेप व भौतिक साधन स्रोतया दुरुपयोगयात कयाः भिक्षु आनन्दं सः थ्वय्केवं वय्कःयात मगनदण्ड द्वपं बिसें महासंघं निष्कासन याःगु खः। उगु विहारय् टाइलनिसें अनावश्यक परिवारया तापाःपिं दुजःपिं वयाः आर्थिक अनियमितता व संघया साधन स्रोतया नं दुरुपयोग जुयाच्वंगु खँयात कयाः भिक्षु आनन्दं योजनाबद्ध रूपं हे न्हूगु समिति दय्काः ज्याझ्वः न्ह्याकेवं शाक्य थरया परिवारपाखें भिक्षु अश्वघोषयात प्रतिबन्धय् लाकाः महासंघपाखें भिक्षु आनन्दयात संघ निष्कासन याःगु खः। निष्कासनया बावजुद गलत प्रक्रियाया विरुद्ध निरन्तर संघर्ष यानादीवं अन्त्यय् संघया पदाधिकारीपिन्सं नं थःपिनिगु पाखें गल्ती जूवंगु महसुस याये धुंकाः भिक्षु आनन्दयात पुनर्बहाली यायेगु पाखे मनस्थिति दय्काच्वंगु खः। भिक्षुतय्त तालिम बीगु उद्देश्यं 2038 सालपाखे धल्कुवया एलानी जग्गाय् संघराम विहार दय्कूगु खः। उगु विहारय् तालिम कयावंम्ह न्हापांम्ह ब्याचायासिया खः भिक्षु आनन्द। भिक्षु आनन्द विहारया विकास व विस्तारया निंतिं धकाः थः सांसद जुयादीबलय् सांसद कोषपाखें 5,96,000 व 2,04,000 त्यासा कयाः जम्मा 8गू लखया ग्वाहालि बियाः विहारय् मगाः मचाः जुयाच्वंगु धम्मा हल, भुतू, स्टोर, बाथरुमय् टाइल चिकु, अल्मुनियम खापा, लुखा जडान व क्वःगु लःया व्यवस्था याःगु खः। थ्व बाहेक विकासया हे थप विकास व थीथी सुधारात्मक व सकारात्मक ज्याझ्वः यायां विहारय् जुयाच्वंगु आर्थिक अनियमितता यानाच्वंपिं संघराम विहारया स्वघोषित वीरेन्द्र शाक्य लगायत व्यक्तिपिन्सं थःपिन्सं यानाच्वंगु अपारदर्शी ज्यायात भण्डाफोड जुइगु खँ ग्यानाः भिक्षु आनन्दयात विरुद्ध षड्यन्त्र यानावःगु खः। शाक्य लगायत व्यक्तिपिन्सं कागजात व सही छाप यानाः न्हुसटकय् च्वंगु मिलन सहकारी संस्थाय् च्वंगु 4,60,000 ध्यबा नं न्हूधाः याःगु खने दु। 2059 निसें पसःया वा कथं वइगु 28 लख म्ह्यःया धुंकूगु खने दु। अथे हे सरकारं क्षतिपूर्ति बापत संघारामयात ब्यूगु 30 लाख व मेगु देय् थप जूगु 20 लाख यानाः जम्मा 50 लाख नं खाताय् क्यनातःगु मदुनि। महासंघया नापनापं बिहारया पुलांम्ह संघया नायः भिक्षु अश्वघोषपाखें नं गल्ती जूवंगु महसुस याये धुंकाः उगु गल्ती जूवंगुयात भिंकुसें वय्कलं हालय् छगू लिखित थःगु धापू पित ब्यूसें भिक्षु आनन्दयात महासंघय् पुनर्बहाली यायेत निर्देशन बियादीगु खः। थ्व जुल झीगु स्वनिगः न्ह्यपौपाखें सम्प्रेषण यानातःगु भिक्षु आनन्दयात पुनर्बहाली याइगु महासंघया बहुमतं नं गल्ती जूगु स्वीकार धाःगु विषयलय् समाचार। आः मेगु छगू समाचार ब्वना न्यंके त्यना। थुगु समाचार जिं नेवाः अनलाइन न्युजपाखें कयागु जुल। न्हूदँया लसताय् किपुली न्हूदँ व संगथरया विषयसं चिनाखँ कासा जुइगु धाःगु विषयलय् दु। न्हूदँ नेपाल संवत् 1137 दँया लसताय् प्याखं दबू किपूया ग्वसालय् खुल्ला चिनाखँ धेंधेंबल्ला कासा जुइगु जूगु दु। थ्व हे वइगु नेपाल संवत् 1136 दँ कौलागा चतुर्दशी कार्तिक 13 गते शनिबाः न्हिनय्‌सिया 3 ता इलय् किपू नगरपालिका वडा 1 वडा बाघभैरवया प्रजा दबुलिइ उगु चिनाखँ धेंधेंबल्ला कासा जुइगु ग्वसाः खलः किपूया प्याखं दबुलिं नेवाः अनलाइन न्युजयात जानकारी ब्यूगु दु। प्याखं दबू किपूया निंतिं किपूया साहित्यकार जितेन्द्र महर्जनया संयोजकत्वय् जुइत्यंगु उगु चिनाखँ कासाया विषय न्हूदँ व नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाः तयातःगु दु। ग्वसाः खलकं जानकारी ब्यूगु कथं उगु चिनाखँ कासाय् ब्वति कायेगु निंतिं चिनाखँ दुथ्याकेगु लिपांगु तिथि थ्व हे वइगु बुधबाः सनिलय् 5 ता ई तक क्वःछिनातःगु दु। चिनाखँ दुथ्याकेत प्याखं दबू किपूया दुजः सरिता बज्राचार्य व संयोजक जितेन्द्र महर्जनपिन्त स्वापू तयेत ग्वसाः खलकं इनाप याःगु दुसा उगु चिनाखँ कासाय् सकल च्वमिपिन्त ब्वति कायेत नं ग्वसाः खलकं इनाप याःगु दु। थ्व जुल नेवाः अनलाइन न्युजपाखें कयागु न्हूदँया लसताय् किपुली न्हूदँ व शंखधरया विषयसं चिनाखँ कासा जुइगु धाःगु विषयलय् समाचार जुल। आः मेगु छगू समाचार ब्वना न्यंके त्यना। थुगु समाचार जिं नेपाल मण्डल समाचारपाखें कयागु जुल। थन थथे दु। 12 दँय् छक्वः स्यनीगु मू धिमय् धुन्याः स्यनीगु ज्याझ्वः क्वचाल। आइतबाः हे माः तनेगु ज्याझ्वः नं तःजिक जुल। श्री नाथेश्वर छुट गुथि वटु येँया ग्वसालय् माः तनेगु ज्याझ्वः तःजिक क्वचाय् कूगु दु। 12 दँय् छक्वः मू धिमय् धुन्याः स्यने धुंकाः अथे माः तनीगु खः। वटु त्वाःया नायः सन्तराज महर्जनया सभापतित्वय् शनिबाः जूगु ज्याझ्वलय् उद्योग मन्त्री नवीन राज जोशी मू पाहां जुयादीगु खः। माः तनीगु ज्याझ्वः न्ह्यः जूगु औपचारिक ज्याझ्वलय् न्ववानादिसें मन्त्री जोशीं संस्कृति धइगु राष्ट्रिय गौरव खः, थुकियात झीसं सदां म्वाका तयेमाः धयादिल। नापं वय्कलं थःत थुगु हे थासं त्याका छ्वःगु जूगुलिं कला संस्कृति न्ह्याकेत छुं नं समस्या जूसा थःम्हं फुचाःगु कथं समाधान यायेगु धकाः तकं बचं बियादिल। भुखाय्‌या दुःखय् नेपाःमि दुःखी जुयाच्वंगु इलय् नं थःगु कला संस्कृति म्वाका तयेमाः धकाः नेवाःत छप्पँ जुयाः जात्रा पर्व न्ह्याकाच्वंगु यक्व हे लसताया खँ खः धयादिल। 12 दँय् छकः स्यनीगु उगु धिमय् दुन्याः वंगु गथामुगंनिसें 80म्ह मयाक त्वाःयापिन्त स्यंगु खः। ज्याझ्वलय् धिमय् थानाः थीथी कथंया माः तनेगु ज्याझ्वलय् द्यःचामं सिंहमाः, दुन्याः क्वः तुलिगु माः, ल्हामाः, तिसामाः, मक्वःमाः, सीतुतिमाः, यक्व माः लगायत च्यागू कथंया माः तनेगु ज्या याःगु खः। थ्व जुल नेपाल मण्डल समाचारपाखें कयागु 12 दँय् छकः स्यनीगु मू धिमय् दुन्याः स्यनीगु ज्याझ्वः क्वचाल। आइतबाः हे माः तनेगु ज्याझ्वः नं तःजिक जुल धाःगु विषयलय् समाचार। थ्व नाप नापं हाकनं छकः गुड मर्निङ नेपाल मण्डलय् बचाहाकःगु दिपाया ई जूगु दु। अले दिपा लिपा ज्वना वयेगु समाचार हेडलाइन छकः जिं छिकपिन्त ब्वना न्यंके। ज्वलसं एटिएम सुविधा बीगु, स्वनिगःयात स्याटेलाइट मेगासिटी निर्माण यायेत प्रमयात इनाप, कलात्मक म्हपुजा मण्डप च्वयेगु तालिम। थुगु विषयलय् समाचार ब्वना न्यंकेगु जुइ आः धाःसा पलख दिपा। दकलय् लिपांगु दिपा लिपा हाकनं छकः गुड मर्निङ नेपाल मण्डलय् लसकुस यानाच्वना। गुड मर्निङ नेपाल मण्डल छिकपिन्सं न्हियान्हिथं 7:30 तालिनिसें नेपाल मण्डल टेलिभिजनया स्टुडियोसं प्रत्यक्ष प्रसारण स्वयाच्वनादीगु दुसा गुड मर्निङ नेपाल मण्डलय् झीसं नेपाल भाषाया थीथी पत्र पत्रिका नाप अनलाइनय् पिदंगु समाचार ब्वना न्यंका वयाच्वनागु खः। आः जिं ब्वने त्यनागु समाचार दु नेपाल भाषा टाइम्स अनलाइनपाखें कयागु, ज्वेल्सं एटिएम सुविधा बीगु धाःगु विषयलय् दु। थ्व समाचार ब्वना न्यंके। ज्वेल्स बचत तथा ऋण सहकारी संस्थाया न्हय्क्वःगु साधारण सभा शनिबाः क्वचाल। पुलांम्ह मन्त्री बुद्धिराज बज्राचार्य मू पाहां कथं झायादीगु सभाय् संस्थाया नायः किरण भाइ बज्राचार्य वार्षिक प्रतिवेदन लेखा सुपरिवेक्षक समितिया संयोजक ध्रुव कुमार कसजुं सुपरिवेक्षण प्रतिवेदन, कोषाध्यक्ष प्रज्ञारत्न शाक्यं लेखा प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खः। 7 दँ न्ह्यः सञ्चालनय् वःगु ज्वेल्स सहकारी थौंकन्हय् निक्षेप जक 37 करोड 5 लाख 44 हजार थ्यने धुंकूगु दुसा त्यासा लगानी 32 करोड 30 लाख 12 हजार दु। संस्थाया पुँजी 1 करोड 55 लाख 43 हजार थ्यने धुंकूगु दु। वार्षिक प्रगति प्रतिवेदन न्ह्यब्वयादिसें संस्थाया अध्यक्ष बज्राचार्यं संस्था सदस्यतय् सुविधाया निंतिं याकनं हे एटिएम सेवा, रेमिट्यान्स सेवा, महसुल भुक्तानी सेवा नं सुरु याये त्यनागु खँ कनादिल। लिसें संस्था सदस्यतय् विदेश चाःहिउ वनेगु निंतिं आइएमआई प्रणालीं ध्यबा पुलेगु कथं त्यासा बीगु तयारी नं यानाच्वंगु खँ कनादीगु खः। ज्याझ्वलय् संस्थाया जंक्व क्वचाये धुंकूपिं खुम्ह ज्याथापिं सदस्यपिन्त दोसल्ला न्यय्का हंगु खः। अथे हे थुगुसी एसएलसी पास जूपिं संस्थाया दुजःपिनि 16 म्ह मस्तय्त नं सम्मान याःगु खः। अथे हे सुन चाँदी व्यवसायी संघ यलय् निर्वाचित जूपिं न्हूपिं पदाधिकारीपिन्त नं मू पाहां बुद्धिराज बज्राचार्य व पाहां तीर्थमान शाक्यं हनादीगु खः। थ्व जुल नेपाल भाषा टाइम्स अनलाइनपाखें कयागु ज्वेल्सं एटिएम सुविधा बीगु धाःगु विषयलय् समाचार। आः मेगु छगू समाचार ब्वना न्यंके त्यना। थुगु समाचार जिं नेवाः अनलाइन न्युजपाखें कयागु जुल। स्वनिगःयात स्याटेलाइट मेगासिटी निर्माणयात प्रमयात इनाप धाःगु विषयलय् समाचार दु। सगरमाथा आरोही कृष्ण केसी व पूर्व सभासद दिलीप महर्जन नेतृत्वया पुचलं प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहालयात नापलानाः येँ, यल व ख्वपयात बृहत् व एकीकृत शहरी विकास यानाः स्याटेलाइट मेगासिटी निर्माण यायेत इनाप यानादीगु दु। पुचलं आइतबाः प्रधानमन्त्री व मन्त्रिपरिषदया कार्यालय सिंहदरबारय् नापलानाः बृहत् व एकीकृत स्याटेलाइट मेगासिटीया प्रस्ताव न्ह्यब्वयादीगु खः। प्रस्तावय् महाभारत पर्वतमालाय् पर्यटन चक्रपथ व उकिया च्वय् पर्यटन नगर विकास यायेत राजधानी विकास बोर्डया गठन यायेत ध्यानाकर्षण याकूगु खः। प्रधानमन्त्री दाहालं स्वनिगः एकीकृत व व्यवस्थित विकास आवश्यक जूगु खँय् बः बियादिसें बृहत् योजना व एकीकृत विकास यायेमाःगु व थुगु अवधारणायात सरकारं सकारात्मक रूपय् कयागु बिचाः प्वंकादीगु खः। थ्व जुल नेवाः अनलाइन न्युजपाखें कयागु स्वनिगःयात स्याटेलाइट मेगासिटी निर्माण यायेत प्रमयात इनाप धाःगु विषयलय् समाचार। आः मेगु छगू समाचार ब्वना न्यंके त्यना। नेपाल भाषा टाइम्स अनलाइनपाखें कयागु कलात्मक म्हपुजा मन्दः छ्वयेगु तालिम धाःगु विषयलय् समाचार दु। स्वन्ति नखःतय् म्हपुजा खुन्हु थाइगु कलात्मक मन्दः छ्वयेगु तालिम सुरु जूगु दु। नेवाः सेनकुथिया ग्वसालय् थ्व मन्दः छ्वयेगु तालिम जूगु खः। थुकी छुं नं कथंया थासा मछ्यंसे ल्हातं हे म्हपुजा मन्दः छ्वयेगु स्यनेज्या जुइगु खँ सेनकुथिया हामालिसें प्रशिक्षक रुबिन शाक्यं कनादिल। वय्कलं कनादी कथं थुकी मन्दः छ्वयेगु जक मखुसें मन्दःया सैद्धान्तिक, दार्शनिक व सांस्कृतिक महत्वया बारे नं स्यनेकने जुइ। 8 न्हु यंकं जुइगु थ्व मन्दः च्वज्या प्रशिक्षणय् माःगु हलंज्वलंत नं ग्वसाः खलकं हे बीगु व्यवस्था यानातःगु खः। थुकी थौंकन्हय् 10 म्ह प्रशिक्षार्थीतय्सं ब्वति कया वयाच्वंगु दु। यलय् न्हूदँया लसताय् दँय्दसं मन्दः च्वयेगु कासा नं जुयाच्वंगु दु। नेवाः सेनकुथिया ग्वसालय् थ्व हे न्हूदँया लसताय् नेपाल संवत्‌या बारे न्वचु कासा नं याइगु ग्वसाः जुयाच्वंगु खँ सीदुगु दु। अथे हे न्हूदँय् नेपाल लिपियात व्यापक रूपं छ्यलेबुले हयेगु तातुनाः नेपाल लिपि स्यनेगु विशेष कक्षा नं सञ्चालन यायेत्यंगु दु। थ्व जुल नेपाल भाषा टाइम्स अनलाइनपाखें कयागु कलात्मक म्हपुजा मन्दः छ्वयेगु तालिम धाःगु विषयलय् समाचार जुल। छुं नं थासा मकासे थःगु ल्हातं हे कलात्मक मण्डप च्वये फइगु थुगु तालिम जुयाच्वंगु जुल। थुके आःतक 10 म्हेसिनं ब्वति कयाच्वंगु जुल। छिकपिं नं ब्वति कायेगु मन दुसा स्वापू तयादी फइ। अले थ्व तसकं हे बांलाःगु ज्या खः, कलात्मक म्हपुजाया मण्डप च्वयेगु, अले झीगु कला संस्कृतियात म्वाका तयेगु निंतिं थज्याःगु प्रशिक्षण जुयाच्वनेमाः। अले दँय्‌दसं यलय् नं थीथी कथंया मण्डप च्वयेगु कासा नं जुइगु जुल, अके नं छिकपिं नं ब्वति कयादी फइ। थ्व नाप नापं थौंया गुड मर्निङ नेपाल मण्डलया ई नं क्वचाये धुंकूगु जुल। गुड मर्निङ नेपाल मण्डलयात छुं नं सल्लाह सुझाव दःसा छिकपिन्सं नेपाल मण्डल टेलिभिजनया फोन ल्याः 5527501, हाकनं छकः धाये, नेपाल मण्डल टेलिभिजनया फोन ल्याः 5527501 य् स्वापू तयाः सल्लाह सुझाव बियादी फइ। नाप नापं गुड मर्निङ नेपाल मण्डल morningnews@gmail.com, good morning Nepal मण्डलया इमेल आइडी nepalmandalmorningnews@gmail.com य् नं स्वापू तयाः छिकपिन्सं सल्लाह सुझाव बियादी फइ। अले छुं नं कथंया ज्याझ्वः छिकपिन्सं यायेत्यनागु दुसा उगु ज्याझ्वःया विषयलय् नेपाल मण्डल टेलिभिजनयात जानकारी बियादी फइ। उगु ज्याझ्वः नेपाल मण्डल समाचार लिसलिसें गुड मर्निङ नेपाल मण्डलय् नं दुथ्याकेगु जुइ। छिकपिन्सं सल्लाह सुझाव बियादी धकाः भलसा कयाच्वना। अले छिकपिन्सं थुगु गुड मर्निङ नेपाल मण्डल नापं नेपाल मण्डलया थीथी ज्याझ्वःत युट्युब पाखें नं स्वयादी फइ। अले उगु पाखें नं छिकपिन्सं सल्लाह सुझाव बियादी धकाः भलसा कासें थौंया गुड मर्निङ नेपाल मण्डल पाखें जि सागर महर्जन नापं गुड मर्निङ नेपाल मण्डलया सकल टिमयात बाय् वनेगु उजं बियादिसँ। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्।